कई झन बाम्हन देवता ल गारी देथे, एला मत बलाहू या, अब्बड़ चढ़वाथे कही। तोर ददा के लागत हे भगवान फोकट में आही? सगा आथे तेला कइसे भजिया खवाथस? कइसे लुगरा देथस त ओ देवता कम हे का सगा ले? अरे तोर दुख ल हरे ला आहे त कम से कम लक्ष्मी ल समर्पण कर। अउ दान ह सबले बड़े पुण्य आय। लक्ष्मी ल समर्पण करबे भगवान करा, है नी, भगवान प्रसन्न हो जथे। सत्यनारायण के कथा होथे त समर्पण नी करथन? लीलावती कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्तः। पूठ, एती सुन ना कथा चलत हे, अंते ल देखथस, ओला कोचक तो गोठियात तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा अध्याय प्रारंभ। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहां राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा प्रसाद ला शुद्धि समझ के प्रसाद ला ग्रहण नी करिस। राजा के 100 झन टूरा मन मर गे। प्रसाद ला नी खाइस तेकर सेती। रउत मन कथा करवात रहिस यादव मन, अउ कथा करवात रहिस त राजा आ गे, अउ राजा